इंटर के रिजल्टवा बजट बाय मगही म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो गुरारो लइलियै मारतै बापा मैया मटिया में मिललै कहैला सब पढ़ैया ना अइलै इंटर के रिजल्टवा मटिया में मिललै कहैला सब पढ़ैया ना अइलै मैट्रिक के रिजल्टवा फेल होलियै मरतै बापा मैया ना अइलै इंटर के रिजल्टवा फेल होलियै मरतै बापा मैया ना अइलै इंटर के रिजल्टवा दुख के घड़िया में ना होबै केहू सहैया ना अइलै इंटर के रिजल्टवा दुख के घड़िया में ना होबै केहू सहैया ना अइलै मैट्रिक के रिजल्टवा फेल होलियै मरतै बापा मैया ना अइलै इंटर के रिजल्टवा फेल होलियै मरतै बापा मैया ना अइलै मैट्रिक के रिजल्टवा इंटर के रिजल्टवा मिक्स बाय अजीत यदवंशी फेल होलियै मरतै बापा मैया ना पटना में रूम लेके पढ़े लागी देहलथिन रुपैया ना अइलै इंटर के रिजल्टवा गया में रूम लेके पढ़े लागी देहलथिन रुपैया ना अइलै मैट्रिक के रिजल्टवा फेल होलियै मरतै बापा मैया ना अइलै इंटर के रिजल्टवा फेल होलियै मरतै बापा मैया ना अइलै मैट्रिक के रिजल्टवा इंटर के रिजल्टवा मिक्स बाय अजीत यदवंशी फेल होलियै मरतै बापा मैया ना लिखे राहु लगाबे जितला लगाबैया ना अइलै इंटर के रिजल्टवा लिखे पढ़ा मोदा गाबे जितला लगाबैया ना अइलै इंटर के रिजल्टवा फेल होलियै मरतै बापा मैया ना अइलै इंटर के रिजल्टवा फेल होलियै मरतै बापा मैया ना अइलै मैट्रिक के रिजल्टवा।